नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै में ते मेरे सैहयोगी शमी दमीर होर हाजर न लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। अज्ज दे ऑपरेशन डोगरी शब्दें दी जेकर एह् गल्ल करचै ते शमी जी, ऐतबारे दा दिन ऐ ते तकरीबन सोमवार कोला लेइयै शनिवार तक्कर मैक्सिमम लोक दफ्तरें कम्म करियै ऐतबार छुट्टी मना करदे न। अस दोनें अज्ज बी दफ्तर इक दूए कन्नै मलाटी कीती, कम्म काज कीता ते ओह्दे परैंत गै हून बी तुस दफ्तर गै बैठे दे। ते इक गल्ल जरूर में इत्थै गलाना चाह्ङ, क्योंकि तुसें क्हानी जेह्ड़ी हून बनाई लैनी ऐ, क्योंकि जेह्ड़ा शब्द में अज्जा दा लेआंदे दा ऐ, ओह् ऐ रेड़का। अक्सर तुसें बड़े सारे लोकें गी सुने दा होना इस शब्द दा इस्तेमाल करदे होए बी। दर्शक बी साढ़े बड़े इंटैलीजेंट होई चुके दे न। ते एज ऑफ now, जेकर में गल्ल करां शब्द दी, ते ओह् शब्द तुं'दे हवाले ऐ। रेड़के शब्द कन्नै जुड़े दी कोई क्हानी, कोई किस्सा, किश बी होए, कोई पराना किस्सा, साढ़े दर्शकें कन्नै जरूर सांझा करो। एह्दा मतलब बी सानूं समझाई देओ। प्रियंका जी, तुसें गी, साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। एह् में समझी गेआ कि जेह्ड़ा अज्जा दा शब्द ऐ, ओह् तुसें की चुनेआ। एह् सिद्धा सिद्धा कटाक्ष मेरे उप्पर ऐ कि जि'यां ओह् गलांदे ना, "शमी जी, तुस इक शब्द दा में अर्थ पुछदी आं, तुस बड़ा रेड़का लांदे ओ।" अच्छा। ठीक ऐ नी? रेड़का सब तो पैह्लें एह् होई गेआ कि गल्लें दी ओह्, केईं बारी केह् होंदा कि अस दिक्खने आं नी, भैया यरा, ओह् गल्लें दा ते लस्सी दा केह् बधाना? गलांदे नी केईं, ओह् रेड़का, जिन्ना रेड़का लाई लैओ ते लस्सी पानी पाइयै ते बधाई ओह्, ओह् इक रेड़का ओह्कड़ा होआ लस्सी आह्ला रेड़का, इक होआ जिसलै कढ़ी बना दे होंदे आं ते उसी रेड़का शैल दिंदे र'वो ते ओह् कढ़ी शैल बनदी ऐ, ठीक ऐ। ते इक रेड़का जेह्ड़ा जिसलै अस कुद्धरै जावा 'रदे होंदे नी, जेह्का ओह् गलांदे न कि बच्चा कुसै दा बी होए, ओह् मुस्करांदा, हसदा, सारें गी चंगा लगदा। ते जेह्ड़ा बच्चा, जि'यां आखदे ना दूई भाशा च रौंदला, ते ओह् बड़ी देर दा इ'न्नै रेड़का लाए दा, बड़ी मिगी तंग करी दित्तेआ इ'न्नै। 2 घैंटे दा इ'न्नै इक्को रेड़का लाए दा कि एह् बाजा में लैना, एह् किन्नू में लैना, एह् फलाना में लैना। उ'न्नै रेड़का लाए दा कि एह् में लैना लैना, ते उसी मनाने आस्तै होर चार चीजां देई दित्तियां। ते जि'यां हून केईं बारी केह् होंदा कि बच्चा आखा, "में तारे लैने।" ओह् नेहा रेड़का लाई दित्ता उ'न्नै, तारे लैने, दस्सो उसी तारे कुत्थों लेआई देने? फिर उसी आखदे, "मड़ा एह् लेई लै।" "नेईं, उ'ऐ लैना।" "एह् लेई लै।" "नेईं, उ'ऐ लैना।" ओह् रेड़का जेह्ड़ा ना, ओह् मां बब्बै गी ना कुसै बेल्लै बड़ा, बड़ा इरिटेट करदा, उसी खुंदक चढ़ांदा, आखदा, "यरा, बड़ी देर दा तूं रेड़का लाया।" ते एह् रेड़का जेह्ड़ा तुसें दस्सेआ ना, एह् इक ते होंदा गल्लें दा रेड़का, इक होंदा कढ़ी दा रेड़का, इक होंदा लस्सी दा रेड़का, ते इक होएआ एह् जेह्ड़ा खामखा लम्मी रट्ट लानी नी, ओह् खामखा इक्को टापिक उप्पर एह् करना, एह् करना, एह् करना, ओह् रेड़का। ते ओह् जि'यां कदें-कदें अस बी, तुस गल्ल सोचा दे होगे ओ भई अज्ज जल्दी जाना ऐ ते शम्मी हुंदे कोल शब्द दिंदे आं ते जल्दी मकाई लेइये। ते ओह् फिर तुस मना च सोचदे ओ, "शम्मी होरें रेड़का लाई दित्ता ई बड़ा लम्मा। एह् निं मकांदे, हून कोई नमीं स्टोरी सनाई दित्ती ऐ, कोई क्हानी पाई दित्ती ऐ, ते एह् रेड़का हून खत्म निं होना ऐ।" ते ओह् इस करियै साढ़े बड़े अच्छा, अज्ज मेरी जिसलै शामीं में कोई दपैह्री दिनें 2 बजे इक लाइव कीता, साढ़े कन्नै जेह्ड़े इस वक्त जुड़दे ना साढ़े दर्शक, उ'नें उस बेल्लै बी दर्शकें आखेआ कि साढ़े जम्मू कश्मीर गी इक best film award, best director ते बेस्ट सिनेमाटोग्राफर, एह् डीओपी, ओह् मिलेआ। ते में उं'दे कन्नै इंटरव्यू करा दा हा ते सुल्तानपुरी हुंदा बिच कमेंट आया कि डोगरी दे बारे च, फिर बड़ा, मतलब, किन्ना अच्छा लगदा कि लोकें, दिक्खो, उकसांदे न कि हां भाई, एह् बी चीज होनी चाहिदी। असें कटाक्ष निं लाया, मिंटै च असें पुच्छी लेआ, "भाई, हां भाई, डोगरी आस्तै?" ते उ'नें कन्नै गलाया, "भाई, हां भाई, अस अगली गै जेह्ड़ी ऐ साढ़ी डोगरी आस्तै बी ऐ।" ते किन्ना अच्छा लगदा कि अच्छा, जिन्ने तक साढ़े कन्नै लोक जुड़दे न, गल्लां पुछदे न, भाई, डोगरी उप्पर जिसलै ओह् गल्ल पुछदे न, बड़ा शैल लगदा। ते उत्थै जिसलै उ'नें पुच्छेआ ते मिगी बड़ा शैल लग्गेआ। ते फिर में डायरेक्टर इरफान चौधरी हुंदे कन्नै गल्लबात कीती। में, "भाई, साढ़े दर्शक जुड़े दे न सुल्तानपुरी, ओह् जेह्ड़े साढ़े कन्नै अक्सर जुड़दे न, ते उं'दा गलाना कि डोगरी फिल्म दे बारे च केह् ऐ?" मतलब कि अच्छा लगदा ऐ। ते ओह् गल्ल गलांदे कि शब्द ते बस सकिंटै मिंटै दा गै होंदा ऐ, ते रेड़का लाइयै थोह्ड़ा उसी लम्मा खिच्चना पौंदा। ते केईं बारी केइयें गी खबरै साढ़ा रेड़का नेईं पसंद आंदा, पर ज्यादातर मिगी लगदा साढ़ा रेड़का जेह्ड़ा ऐ, एह् लोकें गी पसंद आंदा ऐ। मेजोरिटी पसंद करदी। तां लोकें गी साढ़ा जेह्ड़ा प्रोग्राम पसंद आने दे बावजूद अस उसी कोशट करने आं कि अस कोई नागा निं करचै। पर खबरै कुतै नैटवर्किंग दी प्राब्लम, कुतै प्रियंका होर गोआची जंदियां, कुतै शम्मी होर गोआची जंदे, ते ओह् फिर अस इक दूए तुप्पने दा रेड़का लाई रक्खने आं। 10-15 मिंट पैह्लें रेड़का होई जंदा साढ़ा शुरू, भई ओह् लब्भे निं, लब्भे निं। फ्ही जिसलै दिक्खेआ जा, प्रियंका होई जंदी कल्ले, भई हां भई करना ते ऐ, ते जां फिर शम्मी होर आपूं गै शुरू होई जंदे। भई एह् जेह्ड़ा साढ़ा नागा, साढ़ी कोशट ऐ अपने दर्शकें कन्नै जेह्ड़े असेंगी दिक्खा दे न, साढ़ी 100% कोशट ऐ कि अस किश बी होए, अस एह् प्रोग्राम कि एह्दे कन्नै साढ़ा मनै कन्नै अस बी जुड़े दे आं ते साढ़े दर्शक बड़े जुड़े दे न एह्दे कन्नै। और बड़ा शैल लगदा जिसलै साढ़े दर्शक, जेह्ड़ी चीज दर्शकें कन्नै जुड़ी जाए ना, ते उसी अस कोशश करगे, अस उसी बी नागा करने दी कोशश करगे। ते रेड़का एह्कड़ी शब्दें दा, डोगरी शब्दें दा रेड़का अस उं'दे कन्नै लाए रखगे। क्या बात है शमी जी। शब्द ते में रेड़का लेआंदा हा, लेकिन जिन्ना सुनने च एह् शब्द नेगेटिव लगदा ऐ, शमी होरें ते इसी पॉजिटिव बनाइयै जेह्ड़ा ऐ, एह्दी कायाकल्प गै जेह्ड़ी ऐ, ओह् दशा गै बदली दित्ती ऐ। ते तुसें गी अज्ज दा शब्द किस चाल्ली दा लग्गेआ, कमेंट सैक्शन च जरूर लिखियै दस्सेओ। विशाल गुप्ता हुंदी गल्ल करचो, चैन कुमार शर्मा हुंदी गल्ल करां, जां फ्ही सुदेश सुल्तानपुरी हुंदी में गल्ल करां, में कदें इं'दे कन्नै मिली दी ते नेईं ऐ, पर इन्ना जरूर समझनी कि साढ़े इस प्रोग्राम गी इन त्रैनें दी तरफों बड़ा प्यार मिला करदा ऐ। होर बी बड़े सारे ऐसे साढ़े दर्शक न जेह्ड़े समें-समें पर सानूं कमेंट करियै दसदे रौंह्दे न। जी, में तुसेंगी इक होर खुशखबरी सनां कि असें बड़ी प्रसन्नता होंदी ऐ जिसलै असेंगी कुसै डोगरी फंक्शन उप्पर, डोगरी नेह् प्रोग्राम उप्पर इनवाइट कीता जंदा ऐ। ते असेंगी सुल्तानपुरी होरें, उधमपुर इक संगीत दा कार्यक्रम चला दा, ओह् फाइनल दौर उप्पर पुज्जी गेदा ऐ। ते जिस दिन फाइनल ऐ, उ'नें असेंगी न्योता दित्ते दा ऐ ते भई तुसें खेचल करनी ऐ। ते असें केहा, वाह, जेकर साढ़े दर्शकें ताईं अस जान बी हाजर ऐ, पर एह् ते प्रोग्राम ऐ, एह् ते अस जरूर, शम्मी जी, तुसें जरूर आना। उ'नें मिगी स्पैशल इनवाइट कीता, में आखेआ, अस जरूर आगे, आइयै तुं'दे कन्नै बी मिलगे, तुसें बी लोकें कन्नै रूबरू करागे, ते कन्नै ओह् जेह्ड़ा प्रोग्राम ऐ, क्योंकि डोगरी प्रोग्राम ऐ, ते डोगरी प्रोग्राम तां अस दुनिया दे कुसै बी खेतर च चली जागे, ते उधमपुर ते अगली गै साढ़ी। बिल्कुल जी, बिल्कुल शम्मी जी। ते इस्सै करियै सुदेश सुल्तानपुरी हुंदा धन्नवाद करगी। ते शम्मी जी कोला बी इजाजत चांह्, साढ़े दर्शकें कोला बी इजाजत चांह्, ताकि कल परतियै तुं'दे आस्तै नमां शब्द लेइयै हाजर होई जां। फिलहाल देओ इजाजत। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। ते तुसें गी साढ़ा एह् प्रोग्राम किस चाल्ली दा लगदा ऐ, सानूं कमेंट करियै जरूर दस्सो। ते अपना ध्यान बी रक्खो, क्योंकि गल्ल करचो जेकर एह् कोरोना दे केसेस दी, ते ओह्दे च बी कुतै ना कुतै इजाफा होआ करदा ऐ। ते मास्क पाना अजें बी अनिवार्य ऐ, 2 गज दी दूरी रक्खना अजें बी अनिवार्य ऐ। ते घरै शा निकलने कोला पैह्लें अपनी बोझे च मास्क न जेह्ड़े, ओह् जरूर रक्खी लैने न। जी, बिल्कुल। ते शम्मी जी होर इशारा करियै सानूं दस्सा करदे न। असें, की जे में इस वक्त इक्कले इक गुत्था च, नुक्कड़ च बैठे दा आं, ते मेरे अग्गें पिच्छें 100 गज केह्, मिगी लगदा 500 गज दी दूरी पर कोई निं ऐ, इस करियै में मास्क सामनै रक्खे दा। पर बडलै जिसलै औन्ने आं ते जिसलै घर जन्ने आं, हां, इक चीज होर असें प्रियंका जी दर्शकें कन्नै शेयर करनी ऐ, बड़ी जरूरी ऐ, एह् तुं'दे ताईं बी ऐ ते एह् मेरे ताईं बी ऐ, एह् साढ़े चैनल दे जिन्ने लोक न उं'दे ताईं बी हैन, उस लोकें दे जेह्ड़े बी दफ्तर जंदे न उं'दे ताईं बी। जिसलै अस घर जन्ने आं, कोशट करो कि जाइयै ना, सिद्धे बाथरूम च जाइयै ते शनान करियै ते फ्ही जाइयै अपने बाल बच्चे कन्नै इंट्रोड्यूस होवो। ते मेरी एह् आदत बनी दी ऐ, एह् में पिछले कोरोना के में वैसे बी आदत रक्खी दी ऐ, पर जेकर सर्दियें च थोह्ड़ा ओह् आखदे ना ढिल्ल मारी जानी, पर असें कोरोना दी बजह कन्नै सर्दियें च बी एह् नागा निं छोड़ेआ ऐ दो टैम न्हौने दा। की जे हून जि'यां में दफ्तरों घर जाना, में कुसै कन्नै निं मिलदा, ना कोई गल्ल बात, सिद्धे बाथरूम जाना, इक्कले कपड़े छोड़ने, न्हाइयै ते फ्ही अगली गल्ल बात करनी। एह् तुसें, मेरी रिक्वेस्ट ऐ प्रियंका जी, तुं'दे कन्नै बी स्पैशल, कि तुस बी जिसलै अपने घर जंदियां ते प्लीज जेह्ड़े बी तुं'दे कन्नै मिलदे न, कि दिक्खो, ओह् गलांदे न, इक साढ़ा म्हौल ऐ, क्योंकि दिक्खो, शम्मी जी, सेह्तू दी गल्ल ऐ ते सेह्तू गित्तै लित्ता गेदा जां दित्ती गेदी हर सलाह जेह्ड़ी ओह् सिर मत्थै ऐ। ते जिस चाल्ली कन्नै शम्मी जी होर गला करदे न, अ'ऊं बी घर पुज्जने शा पैह्लें, सारे कोला पैह्लें हत्थ मूंह धोइयै गै ते ओह् ते स्नान करदे न। ते जिस बेल्लै कोरोना दी शुरुआत होई ही ते असेंगी पता ऐ, में ते शम्मी होर कोरोना दे जिसलै दौर, जिसलै दुनिया जेह्ड़ी अपने घरों बाह्र निं निकला करदी ही, अस उसलै बी दफ्तर जंदे हे ते घर आह्लें कन्नै जिसलै मिलना होंदा हा, ओह् साढ़े आस्तै बी बड़ा औखा समें हा। हालांकि तमाम डाक्टर होई गे, तमाम फ्रंट लाइन वर्कर्स होई गे, उन सारें दी मेह्नत ऐ ते असें एह्दे पर जित्त हासल कीती ऐ, लेकिन फ्ही बी अजें बी अपनी सेह्त दा ख्याल जेह्ड़ा ऐ ओह् जरूर रक्खना ऐ। ते घर जाइयै जेह्ड़ा ऐ स्नान बी करो जां हत्थ मूंह धोई लै, कम से कम अपने परिवार आह्लें कन्नै थोह्ड़ी देर आस्तै जेह्ड़ी दूरी बनाइयै जरूर रक्खो, ताकि तुं'दे पर, तुं'दा कोई बी जेह्ड़ा इक नेगेटिव इम्पैक्ट उं'दे पर नेईं पवै, जेह्दी बजह कन्नै कुसै घर च कोरोना दे केसेस होई सकदे। हां, ओह् गलांदे ना, चलदे चलदे इक निक्का जेही, गलांदे ना, इक निक्का जेहा मुहावरा आखी लो जां जाप आखी लो कि शिव शक्ति का जाप करेंगे, अपनी रक्षा आप करेंगे। आप करेंगे। चलो। ठीक ऐ शमी जी, मता मता शुक्रिया। दर्शको, तुं'दा बी ते अज्ज दे ऐतवारै दा प्रोग्राम तुसें गी किस चाल्ली दा लग्गेआ, फिलहाल सानूं दस्सियै कमेंट करियै जरूर दस्सेओ ते मिगी इजाजत देओ ते बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।